कृति बेकार यार। अबे गोंज ना। ए, अबे गुजर रहा हो। हटो, ओमी भाई आ गए, हटो, हटो, हटो। ए, हट ना। ओमी भाई आ गया। आगू देखना था। ओमी सर, ओमी, ओमी, ओमी आ गया। अबे हट ना, हट। ओमी सर, ओमी सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब हमन हा फाइनली जावत हवन नया रायपुर, जहाँ शूट हवय, उहाँ सब्बो हमर यूट्यूबर भाई मन हा आवत हवय। त आपो मन हा वीडियो ला जरूर हमर मन के देखहू अउ लाइक करहू। अउ वीडियो बहुत अच्छा ही बनही, काबर कि अमलेश भाई हा बहुत दिन होगे वीडियो नहीं डाले हे, कुछ नया करत हन। हाँ, तो वीडियो में कुछ नया करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला देखावत हूँ मैं, हाँ, ये दे जाय बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो हमन जावत हन अभी एल्बम शूट में, बहुत ही धमाकेदार वीडियो आने वाला है हमर अमलेश भाई के साथ में, तो वीडियो में बने रहू अउ मया दुलार देते रहू। मोहित, जय जोहार। चलिए। जल्दी, जल्दी, जल्दी। चलो, चलो, चलो। सगा न दादा के सगा। दाई के सगा न दादा के सगा, आगे हवड़ बड़ दूर। पढ़े लिखे बर संगी रे, आगे हाँ मैं रायपुर। हाँ भैया। तो संगवारी हो, बैग नहीं रहिस त झोला में ला हवा। मतलब घरे नहीं, पोलखा मन ला। हाँ, साथे हो। पोलखा, लुगरा सब लुगरा है। हाँ, देखिए ना, आते। मोर मोटरा चोटरा धरे हो नहीं। इसी टाइप लगथे ना गिम्बल में। हाँ, त पाँव परू, परो जी जल्दी। चलो। खुश रहो, खुश रहो, तुम्हारा वीडियो बहुत अच्छा बने। बाय भौजी। है ना जी, मैं पाँव पर जी अब। गोड़ दिखत नहीं, हाँ। खुश रहो, खुश रहो। हाँ। गाड़ी के सामने में चार्जर कर दे रहा। तो हमर गाड़ी एदे रेडी हो गए हे। अउ एकर ड्राइवर तो मिही हरो, आप मन जानत हव। तो देख लो हमर गाड़ी ला, लॉक हे का जी? खोला तो दोस्त, आई। बैठो रे लइका हो। संगवारी हो, हमन गाड़ी में बैठ गए हन। अब हमन जाबो। हमर एदे रुद्रा घलो के एदे ओमी बैग वैग डालत हे अउ हमर अमलेश ह बिदा उदा लेत लागथे। ओ तो लेटेच करथे हमेशा आदमी ह। नहाए में तको लेट करिस हे, खाना खाए में तको लेट। अउ हई वाला फोन करत हवय, "आओ ना, आओ ना" कि। त हमन ह पहिली से तैयार हो गे रहेन, ओकरे वेट रहिस हे। ओमी भाई ह तो पिक्चरे देखे में भुला गे हे, अब भुला गे, बदल गया है हमारा एसपी सर। हमारे नया एसपी, जो एडिशनल एसपी कहा जाए तो। ऐसे वाला बोल। तो संगवारी हो, अब जात हन हमन हा, बाय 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 माँ, बाय भौजी, सब झन ला बाय। तो संगवारी हो, हमन हा कार चालू हो गए। जावत हन अब। कहाँ रे मोर चश्मा बे? तोर चश्मा कहाँ है जी? मैं कैसे जानू जी? चश्मा तोर कब्जा में है मोर। नहीं भाई, कसम से, ये तो लक्की खरे है, तो पीला वाला है। तो आप मन ला दिखात हूँ कैमरा। देख सकथव संगवारी हो, हमन हा निकलत हन अभी कामराज ला। बढ़िया रोड वोड बन गे हे, पहिली दरी आ रहन त रोड नहीं बने रहिस। बाय बाय काका हो, बाय बाय सब्बो झन ला। ओ देख सकथव संगवारी हो, फूल के पेड़ बहुत ही अच्छा। कांच मन ला लगाओ, गाना दो चार गाना। गाना। देख सकथव, ये मेर आप मन ला अमलेश घर आहू त बोर्ड देखे ल मिलही, कामराज करके वो मेर लिखा हवय। तो ये डहर ला नहीं दिखिस हे। संगवारी हो, हमन खाना खाए के बाद टहले बर इहाँ तक, ये पुलिया तक रोज आत रहे रात कन। अउ बहुत ही मस्ती करा रुद्रा भाई, बहुत डर्रावय अउ ओला डरवावय दद्दू हा। तो ये जगह बैठन हमन हा, ये जो चरौटा के बीजा हे, ओमन ला हमन भुर्री तापन। ओ यार, अब इहाँ से जात हन हमन हा, बहुत ही छुरा पहुँच गए हन। छुरा देख सकत आप मन हा, बोर्ड में लिखा हवय छुरा। हमन उत्ता धुरा छुरा पहुँच गए। उत्ता धुरा छुरा पहुँच गए हन। अउ लइका मन हा बहुत, हमर दीदी मन हा स्कूल जावत हवय, कॉलेज, सामने में कॉलेज है। कौन से कॉलेज भाई? शासकीय कॉलेज। हाँ, हाँ, मेवो कॉलेज, मेवो कॉलेज में जात हवय। अउ ये भैया हमारा कुछ बेकरी वाले दाल वाल शायद। अउ छुरा पहुँच गए हन संगवारी हो। ट्रैक्टर वैक्टर जात हे, दद्दू भाई हमर ड्राइवर बने हे, अउ हमर अमलेश भाई, रुद्रा भाई, अउ ओमी भाई, हमर ओमी भाई, हाँ, बैठे हवय, महू बैठे हवं, मोर चेहरा ल कैसे देखा आप मन ला? हाँ। अरे बाप रे। संगवारी हो, ये हरे छुरा के बस स्टैंड, जहाँ हमन हा एको ठो बस नहीं है। अउ राजू भैया, राजू भैया के घर ओ दो ती हवय, आप मन ला देखा, यहू रोड से जा सकथे संगवारी हो, यहू रोड से जा सकथे। त दद्दू पेट्रोल टंकी जाबो करके एती ला लेगत हे। देख सकथो आप मन छुरा के माहौल कैसे हे। हाँ। गुरुवार के छुरा के सब दुकान बंद रहिथे, जैसे कि हमर तनी संडे के लॉकडाउन रहा है। तो देख सकत हो आप मन यहाँ के मार्केट, बहुत से अच्छा अच्छा दुकान है, कपड़ा दुकान। दिन शुक्रवार। शुक्रवार दुकान के बहुत ही अच्छा मार्केट लगे है। ये आप मन देख सकत हो बजरंग बली के बहुत ही प्यारा मंदिर है। हाँ। अब ये है बजरंग चौक। बजरंग चौक भाटापारा ग्राम गोढ़ी है। और ये फल के दुकान, बहुत सारा फल। और सोचत हन कि हम ये घड़ी के इंतजार करत रहे तुमन, वो घड़ी आगे थे बस। तो हम लोग जा रहे हैं सर पेट्रोल टंकी। पेट्रोल टंकी। नो। चलो, बता दे, तुमको वापसी में हो तो फैंसी में छोड़ दो ना, मिशन का का लू का ले लू चमन में। वो देख सकत हो बड़े बड़े होलसेल दुकान। यहाँ हमन ला राजू भैया बिस्किट लेके दे रहिस हवय, मोला याद हवय। छुरा पहुँच गेन हमन हा, अउ जात हन पेट्रोल टंकी। पेट्रोल टंकी आगे में है, हमन ला ओती से जाना है। ये हरे आप मन के हा घंटा रानी वाला रोड हरे, जेमे हमन हा गाड़ी में पेट्रोल डलवाए बर आहन। अउ सब झन हा पसना आगे के देख लेके। टंकी ल देखा, टंकी ला। टंकी हमर दद्दू भाई के ओकर दोस्त मन रहिथे, बिचारी लड़की मन हा हमन ला मिलवाए रहिस एक बार। अरे हो, हमन आगे हन पेट्रोल टंकी। आज तो भैया मन हे और दीदी मन नहीं हे। हाँ, दीदी वो पार हवय। वो दे राजू, ये दद्दू भैया ला मिल ले। 2000 के डलवा दो, वहाँ कहीं आ जाए बस। संगवारी हो, हमर भाई डालत हे पेट्रोल। इहाँ के हरे छुरा के पेट्रोल पंप, जो कि बहुत अच्छा। यहाँ आगे हमन पहली दद्दू हमन ला जब फर्स्ट बार आए, तब घुमाए ला रहिस हवय, तब के बहुत बड़े मेमन चूल और गाड़ी घोड़ा आते जाते। ओ संगवारी हो, हमन ला अइसन कोई मिलत हे। ये दद्दू के दोस्त हरे। संगवारी हो, हमन ह छुरा ल पार हो गे हन। सब ये दाई मन ह खेत किसान ला आवत हवय कमा के, दीदी मन ह जावत हवय आंगनबाड़ी हे, आंगनबाड़ी की यार कॉलेज। अउ ये ट्रैक्टर के दुकान हरे, जी हाँ, हमन ह ट्रैक्टर बनवा ला आए हन एक बार। अउ बहुत ही अच्छा अमलेश भाई कार में अपन गणेश जी के विसर्जन करे हे। जय हो गणेश जी। अरे विसर्जन अबे एल कार देवे ना। अमलेश भाई हा अपन कार में गणेश जी के स्थापना करे हवय। बहुत बहुत जय हो गणेश भगवान। संगवारी हो, हमन हा घाटा रानी के बहुत खूंखार जंगल के बीच से, जंगल से पार होवत हन। अउ ये रास्ता में, हाँ। शेर भालू आथे भी है जंगल में बहुत। मोर तो हालत खराब हो गए कार में बैठे हो तब बोले तो आप मन अच्छा, यहाँ कोई रहथे ना, ये दिखा भी सकत कोई हो। डांस। अभी हमर मन के बीच से गिस हवय तबला गाड़ी, ढोलक गाड़ी, ढोलक। ढोलक गाड़ी बोलत हे। ओ, हमर भाई पीछे में बैठे हे एक झन। हमर ओमी भाई तो पाइच जावत हे। जमात हे। उतना सोथे तभो ला निपोर हर ददा रे। तो संगवारी हो, हमन ह राजिम पहुंच गे हन, अउ अतना दूर के सफर में सब झन के नींद पर गे हे। अमलेश भाई मोबाइल में लगे, हमन गाना सुनत सुनत आ हन, महू ह सो जा रहे हूँ, रात कन के सो नहीं हा तो। अउ हमन राजिम पहुंच गे हन, अउ बहुत जल्दी नया रायपुर भी पहुंचने जाबो। तो आप मन ह हमन सन बने रहो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, जो आप मन देख सकत हो राजिम के माहौल ला, पुलिस हॉर्न बजत हे, अउ ये बस स्टेशन राजिम, राजिम। वहाँ दे हवे। वो पुलिस वाला बजात हे। राजिम के बस स्टेशन ला आप मन ला देखा हो, अउ राजिम के जो मेला लगथे झूला उला, मीना बाजार। वो मीना बाजार हरे, हाँ तो मीना बाजार आप मन ला दिखा देता हूँ, वो हरे मीना बाजार। जस्ट ये ठेला वेला के ऊपर, ये देखो, ये जो मैदान दिखत हे, वही यहाँ लगथे मेला। संगवारी हो, आप मन हा आगे वीडियो में बने रहो, आप मन ला मैं हा महानदी। तो संगवारी हो, हमन हा आ गेन नया रायपुर, नया रायपुर, नया रायपुर, पढ़े लिखे बर संगी रे। तो संगवारी हो, जय जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन आ गे हन नया रायपुर। अउ दाई के सगा न ददा के सगा, दाई के ददा न सगा के ददा। अंते हो गया। दाई के सगा न ददा के सगा, दाई के सगा न ददा के सगा, आगे हवड़ बड़े दूर। पढ़े लिखे बर संगी रे, नया रायपुर। तो संगवारी हो, ये गाना ला आप मन सुने हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं में, जो कि हमर अमलेश भाई एमा काम करे हे, अउ संग में हे हमर आदरणीय बड़े भैया मन कुरैशी जी, अउ हवय अनिकृति चौहान मैडम। तो ओमी भाई कुछ बोलो, एकदम शांत शांत हवय यहाँ क्या वाला। बोलूं, डार्लिंग प्यार झुकता नहीं। बहुत ही अच्छा मूवी है। मैं नहीं देखे हूँ, लेकिन अभी ओमी भाई कलिंगा यूनिवर्सिटी। कलिंगा यूनिवर्सिटी, जहाँ शूट होय हवय डार्लिंग प्यार झुकता नहीं के कॉलेज वाला शूट। संगवारी हो, आप मन अच्छा से तो नहीं दिखत होही, काबर कि बहुत दूर में हन अभी, लेकिन दिखत हवे सादा कलर के बिल्डिंग, वही हरे। अउ ये हरे हमर पलौद के पेट्रोल पंप शनि मंदिर, जो यहाँ आके आप मन पेट्रोल डलवा सकत हो, शनि जी में माथा टेक सकत हो। पैसा होई ता भाई। पैसा होई ता भाई। नहीं डाले निपोर मन। हाँ, तो देख सकत हो भैया आप मन हा, ये हरे शनि देव के मंदिर। जय शनि देव। जय शनि देव। आप मन के तीन के गिनती में, एक, दो, तीन, अरे जल्दी आ। देख सकत हो आप मन हा परसदा स्टेडियम, जो कि यहाँ मैच लगे हे, तो हमन हा सब झन, हमर ग्रुप, अमलेश भाई, दद्दू, ओमी, सब क्रिकेट देखे ले यहाँ आ चुके हन एक बार। अउ बहुत बड़े हे संगवारी, कई एकड़ में फैले हुए हमर स्टेडियम, जो कि परसदा स्टेडियम हमर रॉकी भाई के गांव में हे। अउ ये हरे मंदिर माता रानी के, तो यहाँ मेला भराथे। अउ संगवारी हो, यहाँ पास हवय बांधा, जहाँ बहुत ही अच्छा महफिल रहिथे। अच्छा, स्कूल वाला मन ला घुमाए ला हे का यार? ये देख सकत हो अमलेश, बांधा में कितना अच्छा स्कूल वाला मन ला घुमाए ला हे। माहौल हे। अउ कुछ तो हे, पार्टी वार्टी, पिकनिक विकनिक के। हमर बहिनी मन हा ओती हवय, सब झन हा। अउ चलोगे तो फिर गाना चालू, एक सेकंड, एक सेकंड। चालू करने का। अउ देख सकत हो संगवारी हो, ये स्कूल हरे, स्कूल के गेट। अच्छा लगा तो तुम्हारा अच्छा लगत हवे दीदी मन ला स्कूल में। आओ, ये स्टेडियम में दिखा दो जल्दी। ये स्टेडियम के ओकर पास में ही पहुंच गए हन। ये रोड कटथे, यहाँ से हमन हा धामेर रोड जा सकथन। अउ ये स्टेडियम संगवारी, स्टेडियम जरूर देखे ले आओ। ये रॉकी घर के घर जाए के रास्ता। तो कुछ ना कुछ तो होवत हे संगवारी हो यहाँ, तो फिर ट्रैफिक लगे हे। मैच नहीं, अच्छा कुछ कार्यक्रम वगैरह होत हे जी, तभी तो कुछ आ हे। अरे बाप रे, माहौल। संगवारी हो, यहाँ देख सकत हो आप मन। अरे यार, गाड़ी कैसे लेकर आ इधर से उठाओ। का होत का हे यार वहाँ? हेलीकॉप्टर आहे का? दिसंबर जी, ये शहीद वीर नारायण। अच्छा। अच्छा, यही स्टेडियम हरे, शहीद वीर नारायण सिंह के नाम से स्टेडियम हरे। तो फिर यहाँ बहुत माहौल हे, हमन ला खुदे अभी पता चलत हे। जय हिंद, जय भारत। बहुत ही जल्दी आप मन के मुलाकात हमर रॉकी भाई से होही संगवारी हो, जो कि यही गांव के रहने वाला हे। ये गांव के तरिया हरे, अउ ओकर दुकान में हमन जाबो। पानी तरिया। गुपचुप पानी तरिया। अउ रॉकी भाई तो अभी दुकानेच में होही, बहुत मेहनती लड़का हे हमर भाई जो हे। दुकान में नहीं तो देखथन। दुकान। जो सीधा दिखत हे ना, वो दे निषाद किराना स्टोर और रॉकी भाई के दुकान हरे, जो दोनों शटर बंद हे, ये वाला आप मन देख सकते हो। और ये है परसदा के निखिल, हमर निखिल भाई ह मिलत हवय ये दे गाड़ी में। ये मेर बजा, ये देखा संगवारी हो, रॉकी भाई के गली। और यहाँ ऊपर समिति के हमन रॉकी ये हमर दद्दू भाई, ये हमर अमलेश भाई, ये हमर रुद्रा भाई। गोरा दिखा तो? हाँ। ये है लिपस्टिक मार दे। फाइनली हमन कहाँ पहुँच गए? हमन हो गए भैया? हाँ, हो गए। हो गए हमन। पासपोर्ट तीन कॉपी चाहिए। चलो, चलो, चलो। दो तीन चल जे मोरो। कब तक मिल जी? 32 तारीख। 33 तक दे दे भैया। ये ओमी भाई और ये हमर भाई। भैया सुन ना का? मया मोर गबरू जवान, हो गयो हलाकान, मया कर ले। ए, अरे गुजरा हो, हटो, ओमी भाई आ गए, हटो, हटो, हटो। ए, हट ना। ओमी भाई आ गया। आगू देखना था। ओमी सर, ओमी, ओमी, ओमी आ गया। अबे हट ना, हट। ओमी सर, ओमी कहाँ है? अरे, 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 अरे। रुक, रुक, रुक। ओमी, चल आ जा।